राजा जी ये पहिला महीना जब चढ़ले पहला महीना में क्या होला हाँ देखिए एक्सपीरियंस बोलता है अरे पहिला महीना जब चढ़ले अरे उल्टी हमरो भइले ये दूसरा महीना जब चढ़ले अरे मोर देह के दर्द बढ़ गइले अरे की देखावे राजा जी देखावे राजा जी अरे बाबे होई अगर केहू कुआर लइका बैठल बा कांच कुआर हे हेलो ए मंच पर केहू अगर कांच कुआर लइका बैठल बा नहीं तो हयो भाई अच्छा तुम बना यो भाई बाउंड्री मारिए देले बड़े चंदन भाई भाई चंदन भैया मारिए देले भाई कोई गाना से तनी मनी सीख मिलेला तो भैया के लेके जाइयो अरे तीसरा महीना जब चढ़ले तीसरा महीना जब चढ़ले अरे छोड़ले मन भइले अंजनी भैया आजकल छोला पहले रहे कि सिंघाड़ा की मुहावा रहे खाली छोला रहे लेकिन आजकल ऑप्शन आ गई बा वो क्या होता है वो चाउमीन मैगी मोमोज नूडल्स नूडल्स से तो लौकत है दही में लौकत है जी मैंने नहीं के लौकत मंचूरियन और देखो है ना लड़का चिली पनीर बनले बस खाना ला दिवाली के लड़का बड़ा बढ़िया ड्राई चिली पनीर बनावेला सब अरे तीसरा महीना जब चढ़ले अरे हई चाउमीन में पमना वालो भइले चौथा महीना जब चढ़ले मन मिठाइए पमरलु भइले अरे की खियावे राजा जी भैया तो खियावे राजा जी ना खेब तो न तलर चुना होरिला होई महीना जब चढ़ले मन छिटका खाए के भइले छौवा महीना जब चढ़ले इमली पमना मोरलु भइले तो खियावे राजा तखी हवाए राजा हाथ तबे हरिला
गीता लगौले हमर भैया। अरे सातवा महीना जब चढ़ले, सातवा महीना जब चढ़ले, देहिया के साइज बढ़ले। 7 महीना लग भइल देखिए हले देहिया के साइज बढ़ले। 8वां महीना जब चढ़ले, और देहिया के दर्द बढ़ गइले। तो देखावे राजा जी, देखावे राजा जी, और लागे होरिया देखावे। 9वां महीना जब चढ़ले, बड़े दुख से होरिला भइले। नॉर्मल भइल नॉर्मल। अरे बहुत बहुत धन्यवाद। देख नर्स के पैसा देवे खातिर पैसा ले ले गुड्डू राय भैया की तरफ से बहुत सारा प्यारा आशीर्वाद कि 9वां महीना जब चढ़ले, तब बड़े दुख से होरिला भइले। तो खिलावे गोलू जी, बाबूनी ए बाबू के माई हट हट बाबू के माई लइका हो में बच्चो सौरी में 12 दिन नहीं करे तो खिलावे गोलू जी। अंजलि भैया देखिए जब पूरा नहीं के माने कि सब घर के पूरा में बैठ के गाज तक तू ही ते घरे घर नहीं खिस माना यार। पूरा हम देखनी है लेटेस्ट में के बहुत हम भाई नहीं बनाए गोलू जी। आई तो तोहरे भतीजा कहई है। आई तो बाबा के बड़का बाबा पीछे बैठल बने ना, तू अभी छुप के बाबा बड़ा तक खिलावे चंदन जी। ई तो तोहरे नु बेटा कहई है। आई ने बड़का बाबा हीरा व्यापारी तक खिलावे अरुण जी। ई तो तोहरे नु बेटा कहई है। और देखिए आसू बाबा जगत